आपां हगळा ही चावां के चेला बण जावां, गुरुजी चोखा मिल जाए। पण गुरु के वचन पर चालणो जरूरी है, नी चाले नी तो वो मझधार में डूबे। ए गुरु अर चेलो हा, गुरुजी घणा ही सामरथ हा, ज्ञानी पुरुष हा। चेलो माणस जीमण को खाऊ हो खाली। वो इयां ही चाहतो हो कि मौज ही कर ल्यां और भक्ति कर ल्यां, दोन्यूं ही जे। पण थाने ठा, एक म्यान में दो तलवार रेवे थोड़ी। अबे गुरु चेलो कांई हाले तो स्थान एक जगह है, पहली एक जगह कोनी रहता, संत रमता ही रहता। एक गांव, दूसरे गांव, तीसरे गांव धर्म को प्रचार करता, मिनखां ने जगाता, भक्ति करता, भोजन करता तो भिक्षा मांग भोजन कर लेता। अब चेलो मन में होचतो कि और तो ठीक है, पण हूका टुकड़ा मांग मांग क्यों खाईजे? आपां तो देखियो चेला बणां जरा मौज करां, चूरमा ठोको, मिर्चां खाओ भले। इयां करता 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 एक दिन कोई इयान की नगरी में गी परा। नगरी के बारले छेड़े गुरुजी आसण लगा के मायने थोड़ी भोजन सामग्री लिया। एक टक्को दियो, ओ ले, ओ एक टक्को ले जा। गुरुजी देखियो, एक टक्के हूं जो भी आपणे तो कतो कोई आटो आई जको आपां बाटा बणा लिया आपणा। संतां के कोई लगावण की ज्यादा कोई जरूरत रेवे कोनी। वो चेलो ले टक्को और बाजार में गियो, जान बठे कोई ने पूछे, रे भाई, आटे को कांई भाव, शक्कर को कांई भाव, घी, नमक, मिर्च। दुकान वालो कहे, हगळो एक ही भाव है, टक्के धड़ी। थारी इच्छा है तो घी ले ले, ओई टक्के को धड़ी, अर लूण ले ले, ओई टक्के को धड़ी। चेलो कियो रे बात कांई है, काली बिंत्या आई गई है कांई हो? इयान को गांव, लूण के बराबर घी, खांड खोपरा मिश्रियां हगळा मेवा रे हगळा एक ही भाव। अर एक टक्के का और धड़ी। 5 दिन मौज करां एक टक्के। खाय खाय मिर्चां कियो आंतां मांयने मिस्टेक होगी। मजा बणगा कियो मौज है। अब तो स्थान और छोड़ां ही कोनी, नगरी में रेवां। पोट भरियोड़ी बा माल की ऊंचोड़ी, मन में राजी होयोड़ो और पाछो गयो गुरुजी के। बा पोट हेटी मेली, गुरुजी के रे चेला, हूं तने टक्को दियो, ओ अत्तो ओ कठूं ल्यायो, कोई चोरी कर ल्यायो है कि झांसो देर ल्यायो है, बात कांई है? एक टक्के को तो खाली एक टेम को ही राशन आवे, तू जको पोट बांध लिए। चेलो के गुरुजी, ओ सरग मिलगो, मौज बण गई कियो, मजा करां अब। आपणे तो स्थान अठे ही बणा लियो कियो। कठे ही कोनी फिरणा, आगा पाछा ही कोनी हुवां कियो, महीने में ओळखीजे ही कोनी कियो, रंग रूप चेंज हो जाए। गुरुजी ने शक हुगो रे, दाल में कालो है। अरे बात कांई? बापजी कियो चाहे गुड़, शक्कर, मिश्री, मेवा, लूण, आटा, सब एक ही भाव। टक्के सेर। गुरुजी कह रे, पोट ने फेंक खाडे में कियो, बेगा निकळां बारे, मर ज्यां कियो, आ नगरी है पोपा बाई की, अठे नुगरां को राज है। पोपा बाई किने किया करे, जठे न्याय अन्याय को कोई मतलब कोनी। जकां ने एक रीसे ही समझे, चोर हुओ, साहूकार हुओ, धर्मी हुओ, पापी हुओ, बराबर ही हुए, बीने तो पोपा बाई को राज केवे। गुरुजी कियो भाई, अठे संतां की पहचान कोनी है, ए नुगरां को देश, अठे कोई जाणण आला कोनी। महात्मा के, या नुगरां का देश में नहीं थारी जाण पहचान, अरे कुण करेला थारी पार काढ़, तो आंधा लोग है अजाण। ए लोग मूर्ख है, संतां के कीं कोनी जाणे कियो। ए रा जागा छोड़ो। चेलो कियो छोड़ो तो थे छोड़ो, आपां तो अठे ही स्थान बणां। भूखा मरणो लिखियोड़ो ही है कि उम्र में ये टुकड़ा ही टुकड़ा खाणा है ना। मैं तो नीठा नगरी इयान की मिली है कियो, किताबां में मंगाता ने सरग, ओ ही है कियो सरग। गुरुजी कहे, चेला, हरग कोनी है, ओ कोरो नरग है। अर आज मैं तने कहूं, हमज जा, पछे बोबा वेलो कियो, दुख पाईलो। चेलो के बापजी, मिश्री मेवा खाता दुख हारे ही कोना आवे कियो, थे ही पाज्यो दुख कठे। गुरुजी के चेला हाले जरा तीन गिणूं, कियो भले छह गिण लियो, मैं तो अठे ही रहूं। हैं? मैं तो कोनी चालूं। साल बारे होगा थांगे हाथे फिर फिर करें, बुझोड़ी रोटियां और हूका टुकड़ा और करें, ताता जीमण देखिए ही कोई। अब गुरुजी चेले ने घणो ही कियो, चेलो नी मान्यो। क्यों, वो खाली जीमकू ज्ञानी तो कोनी, गुरु के वचन में चालण वालो कोनी हो। ध्यान राखणो, गुरु के वचन में नी चाले जणा काई दुख पड़े। अब गुरु तो दयालु है भाई, गुरु तो पिता रूपी है। औलाद कती हुई ऊंधी चाले, पिता को हमेशा ओ ही रिया करे कि भाई म्हारी औलाद है जकी चोखी चाले जणा सही रही, म्हारी औलाद ने दुख नी पड़े। गुरुजी बहीर हुया, चेला तू नी चाले तो कोई बात कोनी, पण एक बात ध्यान राखी, थारे में दुख पड़े जणा मने याद कर लिए। चेलो के थे आपणे मार्ग नापो कियो, म्हामें कीं दुख कोनी पड़े, थामें पड़े तो म्हाने याद कर लीजो कियो। अरे ठोका मेवा मिश्री अटकेगा दुख है। खून 8 पॉइंट है कि 16 पॉइंट कर छोड़ूं एक महीने। रात दिन जीमण ठोक। थांके कोई चढ़ाणो कम पड़ जे, तांगा आवे नी तो मने याद कर लीजो कियो, चाढ़ जीऊं दो एक बोतल। अब गुरु महाराज घी परा पण जीव मांयनो दुखी रे, देख मूर्ख अज्ञानी चेलो है, ओ रुळ जाए। वो चेलो 15 एक दिन तो जीमण ठोक गया। अब वो राजो पोपाबाई, पोपाबाई के महल के मांय चोरी होगी एक दिन। अब चोरी हुई, पोपाबाई बा नौकरां ने बुलाया, बुलाई अर एक फांसी को फंदो दियो, कियो ओ पकड़ो। कियो यूं काई करां? कियो महल में चोरी होगी, चोर पकड़ना है। अयो बाई जी यूं कियां पकड़ां? कियो जके के माथे में फिट आवे नी, वो ही चोर है। अब ल्यो, ओ काई मतलब हुयो? जणे ही तो पोपाबाई को राज गयो पछे अज्ञानियां की नगरी। बोले, ओ फांसी वालो फंदो फिट आवे, बीने पकड़ लिया जो बीने फांसी चाढ़ डालां। अब नौकर बाजार में फिरे, गलियां मांय फांसी वालो फंदो लियोड़ो, कोई के माथे में ढीलो रह जी, कोई के काटो हुई जी, वो फिट कोई के आयो ही। 4 खांड बजी, वो गुरुजी वालो चेलो देखियो, अब हाट बाजार खुल गो, जको चालां माल मसाला लिया। वो थाने ठा महीने खांड में ही रातो लाल हुयोड़ो हाचो ठोक ठोक जीमण। अर बा मिनखां में फिरतो वो ये न्यारो ही लाग्यो और बे ओपरो छानो रे, अरे ओ किस देश को है कियो? बे जगह सैनिक आ नी पोपाबाई आला। वो फांसी वालो फंदो कियो, चोर ओ हो सके, ओ न्यारो लागे कियो आंग मांय। ओ असंधो है, आपणी नगरी को तो कोनी। बे दो एक जणा जार हाथ पकड़िया और वो तीजोड़ो फंदो घालियो जो एकदम फिट। चोर तो अठे फिरे कियो फालतू दूजा ही। अब हथकड़ी घाल दी, बिने काटो पकड़ियोड़ो और ले जे। वो कह रे, मने ही ले जाओ? कियो तने ले जावां राजा के महल में। अरे राजा के महल में हूँ काई कर दियो? कियो तू चोरी करी है। सबूत काई है? कियो सबूत है वो फंदो, वो फिट आवे जो कोई चोर है, थारे फिट आएगो। चेलो कह रे, ओ काई न्याय है, ओ काई मतलब हुयो, फंदो आए जो कोई चोर है? अरे इयां थोड़ी वे न्याय। कियो तू करी के न्याय, मैं हां के तू है, तू कुण है कियो न्याय करण वालो? मैं न्याय करां जी हुई। चेलो महीने खांड का घी र वो चूरमा खायोड़ो, थाने ठा फांसी को नाम लेंता ही बींगे तो। पोपाबाई के लेगा, पोपाबाई कियो इने रात रात कोटड़ी में टेको। सुबह दिन के कियो इने 9 बजे फांसी चाढ़। अब वो रात भर रोवे, मन में गुरुजी याद आवे रे, जक दिन घणो ही कियो गुरुजी, पण आपां मान्या को। जे जक दिन मान लेता और मिश्री मेवा के लोभ में अठे नी रहता तो आज आ फांसी कोनी खाणी पड़ती। पण अब काई वे कहे नी, राम नाम भजियो नहीं, कियो न हरि सूं हेत। अरे फिर पिसताया क्या होवे जब चिड़िया चुग गई। चिड़िया खेत चुगिया पछे कतो ही पिसताओ कहीं कोनी। अब दिन हो गयो, सुबह फांसी पर चाढ़िया पहली पोपाबाई बिने पूछे, बोल थारी आखिरी इच्छा काई है? अर बिने थाने ठा शाम का 6 बजे का गुरुजी याद आयोड़ा। बोले, म्हारी आखिरी इच्छा है, म्हारे गुरुजी हूँ मिलणो। पोपाबाई कियो, बे कुण है? बे म्हारा गुरु है। एक जणो बॉडीगार्ड आर कियो, बाई जी, मास्टर माइंड है, वो चोरियां हिकाण वालो मेन वो ही है, वो लारे रहेगो तो औरूं हरू कर गेलो। भेळो ल्याओ कियो बीने। कठे मिली? वो चेले ने असारो, फलाणे फलाणे बीं जाग्यां। भेज्या बॉडीगार्ड चार पांच। गुरुजी ने कियो, थांको चेलो याद करिया। गुरुजी ने ठा पड़गी, कियो, हां, मिश्री मेवा पाछा निकळे अब। मैं तो पहले ही, मने तो ठा ई गया, नगरी तो मूरखां की, अठे कठे न्याय कोनी, अठे अन्याय न्याय एक पलड़े में तुले। गुरुजी आया, चेलो ऊभो ठंडा शेर आळे पिंजरे गोन बांध्योड़ी बा धूजे जियां धूजे ऊभो, मरिया जके में फर्क। गुरुजी आया, चेलो बोबायो पग पकड़, गुरुजी बचाओ जकी बात करो, मारा आळी कियो, अब देख लियो। तो अब तो मिश्री खाए के हूकी रोटियां कियो, थे कहो तो खळी खा लियो कियो। हैं? मने अठूं काढो जकी बात करो कियो, मारे कोई मिश्री मेवा कोनी खाणा। गुरुजी के मैं कहूं जियां कहवे जणा होवे। बोले, अब तो थे कहो जियां कह दियो। गुरुजी बीने सैन में समझा दियो कि हूं कहूंला फांसी हूं खाऊं और तने कहणो है हूं खाऊं। दोन्यां ने लड़णो है। हूं थारे ये एक दो ठोकूंला, तने हेठो नाखूंला, तू मने हेठो नाखी री, आपां ने लड़णो, इयां लागणो जोईजे, हकीकत है। अब बठे हरू होगा चेलो तो गुरुजी ने कहे, नहीं, नहीं गुरुजी, फांसी मैं खाऊं। गुरुजी कहे, नहीं चेला, हाल तो तू जवान है, थारे तो पछे ही आ जाए, हूं बूढ़ो हूं जो आ फांसी तो। चेलो कहे, नहीं बापजी, थे तो भक्ति करियोड़ा जाणकार, भगवान थांके यान को फांसी वाळो फंदो ओरूं भेजी। बापजी, ओ तो मने खाणियो। गुरुजी कह रे, टेम चूके चेला, मने खाणिये। पोपा बाई कियो रे, गुलगुला खाण तांई लड़े जियां क्यां लड़े रे? फांसी है के बात कांई है? कन्ने बुलाया, कियो ना, पहली बार जिंदगी में हुणियो कि फांसी खाण तांई लड़ो। फांसी को नाम लेवे जरा लोगां के तो कियो ताव चढ़े। थे जको लड़ो, मैं खाऊं, मैं खाऊं कियो। ओ कांई है तो इम पहली मने बताओ, ई फांसी में तो है कांई? गुरुजी कहे, नहीं, थे पूछो मती ना। बोले, फांसी म्हारी है, हूं क्यां कोनी पूछूं, मैं राजा हूं अठे। बताओ। गुरुजी कहे, राजा साहब, बात यान की है, आ टाइम यान की है, 1000 साल में एकर यान की टाइम आवे। यान को शुभ मुहूर्त तो 1000 साल में एक बार आवे। अर वो आज टाइम आयो। इण टाइम फांसी खावे जके ने इंद्रलोक को राज मिले। ई वास्ते म्हे लड़ां के कांई ठा हूं खा ल्यूं तो मने इंद्रलोक को मिल जी। पोपा बाई मन में विचार करियो रे, रेतड़े में राज करतो देख लियो, अब इंद्रलोक पर ही राज करां। पोपा बाई वाने केवे, ओ फांसी कुण की है? कि बापजी थांकी है, थे ही राजा हो। तो जर थे कियां लड़ो मंगता? म्हारे बाप की फांसी कियो, मैं खाऊं। बा बॉडीगार्ड ने कियो, आने कांकड़ तो रे बारे फेंक आओगे। आ नी है, जोरियां नी खाजीला यान। फांसी म्हारी, म्हारो आदेश, मैं राजा, मैं खार इंद्रलोक को राज करांगा। कीड़े पड़ी कूद जो फांसी पर चढ़ गई। फांसी गया बस बठे कहेगा इंद्रलोक का राज है, गिड़का निकळ गया ठंडा है, बठे कहेगा इंद्रलोक का राज है। गुरुजी चेले को हाथ पकड़ियो, कियो कीड़क कियो, कांकड़ तो रो पार कर, थारा बाप मारे लाग्यो अब के। के मिश्री खाई कि हूं तो नाम ही बोलियो मिश्री को। जे गुरु को वचन पहली मान लिए तो दुख थोड़ी पांतो। जरा महात्मा कियो, गुरु का वचनां में दोरो चालणो, बेणो खांडे वाळी धारा। अरे धारा चूके अणिया मारसी रे, हिरदे धारो मेरा भाई।